राम राम सभी भाइयों को। सभी भाई विजेंद्र गुरु जी के चैनल को सब्सक्राइब करें, इस लाल बटन को दबा के और बेल आइकन को दबाएं, ताकि आप गुरु जी की वीडियो देख सकें। ओ गुरु ओ विजेंद्र, संकट काटे। ओ बलम खुशियां। ए जगमग जोत जले माँ तेरी, ए बिपता दूर, बिपता दूर करो माँ मेरी। जगमग जोत जले माँ तेरी, जगमग जोत जले माँ तेरी। दुविधा दूर, दुविधा दूर करो माँ मेरी। जगमग जोत जले माँ तेरी, जगमग जोत जले माँ तेरी। तने मैं मनाऊं। ए मात भवानी, तने मैं मनाऊं। सकली सभा को मैं शीश नवाऊं। सकली सभा को मैं शीश नवाऊं। आज्ञा पाके साज बजाऊं। आज्ञा पाके साज बजाऊं। शान मेरी। जगमग जोत जले माँ तेरी, जगमग जोत जले माँ तेरी। दुविधा दूर, दुविधा दूर करो माँ मेरी। जगमग जोत जले माँ तेरी, जगमग जोत जले माँ तेरी। इसको ऐसा बात है। इसी महात्मा तेरी शरण में आए। इसी महात्मा तेरी शरण में आए। उन पांडवां के तने मान बढ़ाए। उन पांडवां के तने मान बढ़ाए। असुरों के तने खून बहाए, असुरों के तने खून बहाए, मार के कटारी। जगमग जोत जले माँ तेरी, जगमग जोत जले माँ तेरी। दूर, दुविधा दूर करो माँ मेरी। जगमग जोत जले माँ मेरी, जगमग जोत जले माँ तेरी। चुप, चुप, चुप। ए, आवण आवण कर गया रे, ला दिए 12 मास। ओ, आवण आवण कर गया रे, ला दिए 12 मास। रे छप्पर पुराणे हो लिए रे, खड़गन लागे बांस, जाग जा रे। अबे क्यों रे? यार लीला लीला भी कह वीरा। पंखियारी रे। थी कई कमरे बीच भी एक। एरा मेरे मन के मिले छैल छबीले कुतबी भितरे मान के। भिक्खा जेवादार ने जमना माई ने, डीगल के दारे ने, बीच बंदगी ने। मेरी भी माता सरस्वती के छत्तर बीच बंदगी, बंदगी भी मेरी नबी रे। ये तू आया मेरे घर में और बिछ गया सब परिवार भाई रे। ये मेजा का भी दूंगा बैठना और पंखा भी बालो बाल भाई रे। एक सतगुरु ऐसा सहेलियो जैसे रिश्ते का रूप। ओ सतगुरु ऐसा सहेलियो जैसे रिश्ते का रूप। रे आते जाते छां करे, आप सह लेगा धूप, जाग जा रे। जय हो। राम राम भाई। राम राम। राम राम भाई। राम राम। राम राम भाई। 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 राम राम। राजेश। बाबा राम राम। राम राम। राजेश। राम राम। हाँ बाबा, सूरज भी आ रहा है, वीर सिंह भी है, राम राम बाबा। मोती भी है, फिर एक अपना छोटा गुड़ला है आपका, कापड़िया, निक्कू, संदीप, लड्डू, राहुल। भाई, यो साज ना हटा, नू के कर रहा? साज हो हाथ में तो नहीं, कोई बात नहीं। चरणा में लेना नहीं चाहिए साज। साज बाज हो है, देखो। अच्छा, हाँ। उसकी कदर करोगे तब न मिलेगी। बिल्कुल सही बात है। जय जयकार, वीर। हाँ, भाई, राजेश। नू भराई बना के। हाँ बाबा। ये सरस्वती। माता सरस्वती की मेहर फिरी, आप जैसों की दया है हमारे ऊपर। आप मालिक हो हमारे। यो पाथरी गांव से नरेश है आपका, गुड़ला का सागरे जबन्ना, तारा इस पर मेहर से घर के देवी देवता की और कुछ आपकी दया दृष्टि से इनका कार्य सब कुछ संपूर्ण होया है। बिल्कुल। इसलिए ये आज मुंह भराई की रस्म कर रहे बाबा एक। बहुत बढ़िया बात करी राजेश। हाँ बाबा। राजेंद्र नाम है ना? हाँ बाबा। हाँ, और राजेंद्र के बाप का नाम क्या? जयपाल सिंह। जयपाल। जयपाल सिंह। राजेंद्र। हाँ बाबा। मने एक नु कहे शब्द और अबद। जी। और ज्ञान, ज्ञान तो नु कहा करे किते ते ले ले। बिल्कुल। शब्दां की बात यो है, जो कही वो है पार उतरा। हाँ बाबा। हैं? बिल्कुल। शब्द भी थे और वचन भी थे मेरे। हाँ, मगर भाई, एक बार डेरू बजवाऊंगा भाई। हाँ ना, ठीक है। तेरे छोरे ने भगत बना दूंगा भाई। जय हो। छोरा आता रहा मेरी शरण में, भगवान की शरण में आता रहा। बिल्कुल। राजेश धोरे, समैया साजबाज आला धोरे, बात उड़े ते चली, हर तेरे देवता मनाए गए। बिल्कुल। तेरे सेता सेवादार आगे भी बंदगी लगाऊंगा, तेरी माता धूतणी का आगे भी बंदगी लगाऊंगा। ठीक है? ठीक है। और भाई तेरी घरवत माता और पंचदाता। ठीक सै? जय। परमात्मा तो लो, तो लो भिड़ा है। बिल्कुल। मन्नै नू कह दी थी, भाई तेरे छोरे नै भगत बना दूंगा, जाऊं। जय। दो चीज काटी थी, दोबारा नहीं आई होगी। नहीं। ना, ना आई बाबा। ठीक सै? पुजारी भी करवाई, 6-7 महीने लिकाड़ के। दया बाबा तेरी। 6-7 महीने लिकाड़ के पुजारी करवाई। हाँ। फिर बेटी के अश्वमेध भी भगवान ना करी। बिल्कुल। ठीक है ना? हाँ। नू कह एक तै दो हो जा भाई। बिल्कुल। और एक तै 10 हो जा भाई। मैं तो नू चाहूंगा एक तै 21 हो भाई, परमात्मा भाई। जय हो। गुरु पितर महाराज की जय। ठीक सै भाई, परमात्मा तै लो लगाई। आज सारी सभा इस दौरान बैठी है। हाँ, सच्चाई है। घर में, ठीक है। और नहीं तो भाई मेरी बात सुने, बहुत आए लुटेरे, बहुत आए। हाँ, ठीक। लेण आले भी, खाण आले भी बहुत आए। बिल्कुल। आज मिंडा करवा दिया, आज फलाना करवा दिया, आज धिकड़ा करवा दिया, आज कढ़ाई बोतल दे दो मेरी, आज धूणे भी लगवा दिए। मन्नै तेरे घर में ना तो धूणा लगवाया, हाँ, बाबा। खुशी तै तेरे छोरे नै होक्का लगाया। हाँ। और वो भी बावरिया का नहीं लगाया। ना, ना, बावरिया। ठीक सै? घर में अपना कौन होवे? अपना सेवादार, अपना पितर। सच्चाई है बाबा। अपना कौन? जो अपनी आई में पड़े। अपनी आई में। भाई बावरी तो देखो सबकी है, सब के हरिया माता भी, माता माता सब, सबकी एक सी है। बिल्कुल। अपना कौन? जो अपनी आई में पड़े। ठीक सै ना? छप्पर भी दिया, थारा ब्याह भी, सगाई भी, थारे सेता सेवादार नै। हाँ, सब। एक भूंडा सा पजामा पहराया करता सेता सेवादार। ठीक है। फिर कितना आया गया जिब धोती बांध लिया करता। साड़ कोई बड़ा छोटा। आयो, हमारा बाप बैठा है। और भाई वही बात है, चलता रहा, चलता रहा। अपना चलता रहा, पाथरी में भी पुज गया। पाथरी में भी जय जयकार लगाई। बिल्कुल। गलत तो नहीं कही? हाँ, बिल्कुल, ठीक है। पाथरी में भी जय जयकार लगाई। और भाई मेरी बात सुन ले, एक जगह और लगाई थी। भाई नाम भी कहा है, नू कहे नाम पे पत्थर तिरे है। आज वो है सेता सेवादार के ताई। क्या नाम है भाई तेरा? जयपाल। जयपाल अपने पोते नै हाथ धरेगा और भाई भगत बनाना चाहवे। भगत तो बन गया, मुंह भराई हो रही है। सेता सेवादार का ही मुंह भरूंगा भाई मैं, सुन ले भाई। हाँ, ठीक। गलत तो नहीं कही? हाँ। देखो, ये बात ने सोच ले और विचार लिए, कदे नू कह दे। ठीक करे बाबा। ठीक है, बहुत से बावरिया का मुंह भरवावा है। बावरिया के तो मेरी बात सुन ले, मुंह है ना थे। गलत कही हो तो बता दे। हाँ, पहले तो एक कदे थे। अरे इब तो बहुत से भगत बावरिया का मुंह भरे है। भाई केसरमल बावरिया आ गया, जीतमल आ गया, और फलाना आ गया, ढिकड़ा आ गया, उनके तो देखो शीश कट गए थे। छोटा मुंह है और बड़ी बात कह रहा हूं मैं। उनके शीश कट गए थे, और तो भगत उनके मुंह भरते हैं, यो मेरे शोभा नहीं लगती। राजेश, गलत कही हो तो मन्नै बता दी। ना, सच्चाई है बाबा। यो मेरे शोभा नहीं लगती। अपने सेवादारा का मुंह भरवाओ, पितरा का मुंह भरवाओ। ठीक है। ठीक सै? ठीक। आदमी में आदमी बैठेगा, बीरबानी में बीरबानी कूदा करे। बिल्कुल। ठीक सै? ठीक। राजेश, मंजूर है? वाह जी वाह। करवाओ। हर भाई, और एक और बात कहूंगा। थारे घरा में जो माता धूतणी का आगे मत्था टेक के आया, माता धूतणी पै आया, छुरी रखा करते। मन्नै हो गए होंगे 2-3 महीने तो माता धूतणी पे गए भी। हाँ, ठीक। जाके आए, कुछ नहीं करवाया भाई मन्नै। हाँ, बस। ना कोई बच्ची करवाई, ना मन्नै कोई तीळ तागा, कोई पतासा भी नहीं चढ़वाया होगा। कुछ नहीं। माई पे, हाँ। माई पे बंदगी लगाई, उसके चरणा पे बंदगी लगाई, आड़े तक पहुंची। हाँ। मन्नै नू कही, मखा मेरी बात सुन ले, नू कहा आया जाना, जिब जानी है, दूध पानी छानी है। जिब उन्हें खुआए देता, मैं नू कहता भाई कर दो, तो वे क्यूकर आती। ठीक है। भूखे मरण तै तो दुनिया, मेरी बात सुन ले, टुक टेर हाथ धरे है। और हाथ पे फिर रोटी भी धरे भगवान, हाथ पसारा, रोटी धरे भगवान। तो वे तो देवी देवता है, देखो। बिल्कुल। देवी देवता भी है, हर कुल जग में माता धूतणी भगवान है। बिल्कुल। देश की चादर है। देश की चादर है बाबा। देश की चादर। गलत कही हो तो बता दी भाई। थारी बंस बेल चाली पाथरी तै। पाथरी। भाई, यह है जी, हमारे तो हाँ। फिर सेता सेवादार, कृपा। फिर बिखर, वो कौन सा सेवादार था भाई? बिरखा, बिरखा सेवादार। जी। और उसमें मेरी बात सुन ले, कई सेवादार तो चले गए और आगे चले गए आगे। ठीक सै? ठीक है। वो काल परसों उसने राजेश ने पूछी थी कोई बात के बब्बर सेवादार, वो भी था। हाँ। बब्बर सेवादार तो था, बब्बर सेवादार। आ लिए और जा लिए। हाँ, पर है तेरे घर में भी। कदे नू सोच रहा हो, देखो, है घर में। क्यों? पांच आंगलियां में तै एक गूठा हटा दे, एक गूठा, फिर हाथ तो वो ही रहेगा, हाथ तो वो ही रहेगा, गूठा ए तो हटा है, हाथ तो वो ही रहेगा फिर भी। ठीक सै ना? नू के मानिए और जानिए, सबका नाम लिए भाई, करेगा एक मंजूरी। पांच हाथ और सबका साथ, मानिए सबने। बिल्कुल। किसे की नामी थम ना करिए भाई, सेवादारां की। थारे बाप दादा पड़दादा थे, गलत तो नहीं कही? सही। ठीक है राजेश, जो तन्ने करा वो अच्छा करेगा तू, करो भाई, मुंह भरो। ठीक है। अच्छा भाई, कुछ और कोई किसे की विधि बाणी, कोई पगड़ी सगड़ी? हाँ बाबा, ला रहे। हैं? ला रहे बाबा। हाँ, तो पहले मुंह भरो भाई। मन्ने नू कही थी भाई, मेरी बात नहीं टाली छोरे ने, के छोटी सी पगड़ी रस्म भी करवा दी। हाँ बाबा। हाँ, मेरी परना पहराया छोरा, और फिर वो बात आवे। देखो राजेश, हाँ बाबा। भूत और प्रेत कह के नहीं बढ़ते। समय घड़ी होवे है, बालक भी समय पे होवे है। सही बात। बाबा, बारात। प्रोग्राम तो आज यो बड्डा रच रखा, बाहर टेंट वेंट लगा रखा, बारिश ने परेशान कर दिए, इसलिए कमरे में। वो तो समय की बात है राजेश। हाँ, भाई, ये तो है। ना तो प्रोग्राम तो सही था, टेंट वेंट लगवा कोई ना, वो भिखा सेवादार का भाई हाथ रहा। हर तो एक छोरा और भी है, उसका भी नुए करवा दियो गाजे बाजे, तो कोई इसी बात ना। ठीक है। हर जल्दी करवाओगा वो भी। मन्ने राजेश कही थी, मैं कहा भाई उसका मुंह भरो, एक खाड़े में कही थी ना, मैं कहा भाई उस छोरे का मुंह भरो भाई। देखो, नुगरा और सुगरा जोड़ा सबका बनाया है। पहले तो सुगरे कूदे जा है, नुगरे तो बाद में होवे है। जिब भीतर अगवानी जा है तो सुगरा बने है। बिल्कुल। नहीं तो देश कूदे है, देश कूदे है। कोई झूठा, कोई साचा, कोई झूठा, कोई साचा। किसी की एक की जाने, कोई 10 की जाने, कोई लाख की जाने। ठीक है भाई राजेश, करो भाई बात। ठीक है भाई। और पगड़ी उगड़ी की जितने भी ला रहे हो, और मैं पहले इनके सीता सेवादार ने मना लूं, देख, घरवत तो इनकी है। हाँ। घरवत तो इनकी रहेगी। ठीक है। मैं अभिमान नहीं करा करूं, पहले यो काम, फिर पगड़ी का काम। ठीक है। जद बीज लटा, ए माई मने तेरा है वरदान री। गुरु पूरण सिंह आनंद गुरु मिल माई गुरुआं ने बार बार प्रणाम जाग जारी। ए शेर चढ़ी मने देवी मिली रे बैल चढ़े भगवान। ओ शेर चढ़ी मने देवी मिली रे बैल चढ़े भगवान। जितने भगत समैया जग में भाई सबको मेरी बंदगी प्रणाम जाग जाग। ए, किसी दासा याद करा था रे, ओ वीरे। ओ, बड़ा, बड़ा काल रे, ओ वीरे। करो भाई राजेश बात, पंचायत करो भाई। जाओ। अब धक्का ले भाई इसमें सुथरी सी। लाओ। जाओ बाबा। कौन सा भाई, अपना जयकारे बोलो भाई। बोल पाथरी के तारे। लाल बेग वली साहब। मेरे खासे हो। राजेश, करो बात भाई, बाया में। ठीक है बाबा। काली कंठी बसंती। चौहान मदान मसाने मार दो। पंचायत। फिर बोल। फिर बोल। कौन सा देव की हमारी सवारी महाराज? सेता सेवादार। हैं? सेता सेवादार। जय बाबा सेता सेवादार, मैं तो देख शांत में बैठा था, मैं हो सके बे जयकारा रह रहा हूँ। बाबा सेता सेवादार, दीन ईमान तै सच कहोगा या? हाँ भाई। बाबा फिर देखो, हो सके भाई, मैं पहले पंचायत तै बूझ लूं, हो सके मेरे काना में मिस्टेक होगी हो। हाँ भाई, गुरु उस्ताद का भाई इन्हें जयकारा दिया हो, किसे भाई ने सुण्या, मैंने ना सुन पाया हो। गुरु उस्ताद का नहीं है। बाबा तो सेता सेवादार है, इब तो पहले था आप वो पाठ नहीं होया था। वैसे आपने खूब सवारी इस बालक का घुड़ लगा शीश पे खेल ले हो आप, लेकिन आज आपका चमक्खा गला मुंह भरा गया, तो गुरु उस्ताद का नाम तो बाबा गैल गैल आ रही है भाई, वो फिर बाबा फिर सेवादार की काली कंठी बसंती, सुजान मदान मसाणी माता, चंद्र गुरु की जय। क्या बात है, बोल सच्चे दरबार की जय। बाबा सेता सेवादार है। हाँ भाई। धर्म का और सत का हो गया। एक गिलास पानी दे। धर्म का सत का। जय। एक गिलास पानी दियो, साफ गिलास। बाबा देखे, ये बाप हो गए गुरुमुख, और गुरुमुख तो कदे पहले भी थे, वही बात है भाई, गुड़ ला गया तो फिर अपना गली गला भी नए तरीका से नए उसकी उसमें हो जाओ। लेकिन इस पूरा ऊपर तक भर का मत दियो, थोड़ा सा खाली दियो। राजेंद्र का लड़का जयपाल का पोता नरेश आपका घुड़ला आपने स्वीकार करया है यो। हाँ। आपकी मंजूरी तो है यो सारा काम। हाँ भाई। इसमें बाबा नेक नीति और धर्म के अनुसार चाल के ना सारे काम इसके सिद्ध करियो। ठीक। और समझ का मालिक बना है तू, पहले से कोई भी हो समझ में। हाँ, ठीक। अगवाड़ी मालिक बने हो आप। हाँ। ज्ञान बुद्धि दियो उसने अच्छी तरह और सुथरी तरह चलाइयो। भाई, ठीक है। कह दो एक बात। हाँ बाबा। भाई, इस छोरे के शीश पे तो मैं अगवानी बना हूँ। पर मैं तो अपने टाइम तै अगवानी हूँ भाई। हाँ। जय हो भाई, या सब अच्छी बात। बहुत बढ़िया। यो सोना में सुहागा। अगवानी भाई। यो सोना में सुहागा। ठीक है। पहले तो भी अगवानी थे, इब भी अगवानी हो। जय हो। काट ना। रखना ही आपका हाथ में है भी। ठीक भाई। इनकी इज्जत बनाए रखोगे, आपकी इज्जत बनी रहेगी। गुरु का नाम जो है भाई, है कि नहीं? हाँ। और इनकी ये अगर से गद्दी के ऊपर थोड़ी बहुत आँच आवेगी तो बाबा आपका बहुत ज्यादा आवेगी, क्योंकि आपको धोरै गुजरेगी वो तो। सही बात है। इसे काम में नहीं होता। जय हो। जय हो बोलो। ले भाई, किसी ने किसी भी अपने घर बद्दी की बूझनी है और बुला ले, उन्हें तो बाद में लेकर कुछ बूझनी है। ठीक है, सलामी ले तो बुलाओ, कोई आड़ा जाओ तो। बिरखा सेवादार। हैं? बिरखा सेवादार। बिरखा सेवादार। काली कंठी बसंती, चुगान मदान मसाणी मात, बिजंदर गुरु की जय। जय हो, क्या बात है बाबा, तेरी भी जय हो बाबा। कौन सा देवता बाबा? दरखास्त सेवा। कर ले बात, बात कर ले। जय हो बाबा बिरखा सेवादार, आप घर के मालिक हो। हुक्के का पानी खिंडा दूं। आपकी सौंध है यो, मेड़ हो। सत के हो गाए हो ना बाबा? हाँ। एकदम धर्म के। बाबा, जो जो आपकी सोच में है, पहले तो भाई हो सके बालक की खोड़ पर ना आ रहे हो, ये आपकी जिम्मेवारी होगी सबकी, आपने सारे ले आने हैं। सारे। उसमें देवी है कौन सी भी, और कौन सा भी घर का है देवता है, या आपका साथ कोई बाहर का देवता बन रहा घर में आण कने, वो भी देवता भगवान रूपी है। सारे ले आने पड़ेंगे घर बाहर भीतर के, लेकिन सोच सोच के। सोच के सारे आओ। जय हो बाबा। देवी घर के मालिक जो हैं, बड़े बूढ़े। बाबा, कौन सा की हाजिरी लगवाओगे? रहने देंगे। केसर बोल। केसर बोल। किस रूप लगे तो मायड़ा मेरे राणा, किस रूप लगे तो मायड़ा, किस रूप, किस रूप तेरे रानी। चांदनी चौक मुरथल धाम की सैर सिख तो बाल। माता कपूरी, पिता हेमराज। काली कंठी बसंती, चुगान बदाम बसानी, माता विजेंद्र गुरु। पंचायत ना राम। राम, राम, पंचायत राम, राम। कौन सा देवता बाबा? केसर मल बाबू। केसर। बाबा, देखो, आप इस सौंध में हो, हाँ। पाथरी धाम में। हाँ। और आज आपका बालक यो सुगरा करया गया, इसका मुंह भरया गया है। तो बाबा, उसे नियम अनुसार, परंपरा अनुसार आपने इस गर्भवत में अपना पुरस्कार सच्चाई और ईमानदारी धर्म का रखना पड़ेगा। बिल्कुल। ठीक बाबा? बिल्कुल। और किसी भी देवी देवता की कुछ कार्य रहा है, यो कर दियो, वो भी कुछ नहीं कहेगी। ये आपका खुद का रह रहा हो कुछ, आप अपनी भी मत रखियो, भाई मैं अपनी क्यों बताऊं? हाँ, कदे आप कह रहे हो, आप ना बता रहे हो, इस बारे में बात नहीं मत्था टेकी। हाँ बाबा। और तो आके माई का नाम लिया जा, 10 मिनट ना करा जा। हाँ, करा जा। वो ही नहीं हुआ भाई, बस और तो कोई कमी नहीं है माई, इस बार थोड़ी सी बस उसे बात है। वो ही नहीं हुआ, वो थोड़ी सी बस नाराजगी लगा दे भाई, अपने बालक का तो नाराज हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बाबा, अपने बालक का तो के नाराज होना। भाई तो माँ है, वाह भाई, हाँ। मेड़ है घर की। घर की मेड़ है, मालिक से, वह भी, आप भी। बात है ही भाई, मालिक है। पूरा हरियाणा की साथ में। उसको ये और कुछ नहीं है। उस तभी बाबा दुआ बंदगी करके ना आप जैसे हुए तो हमने तो हाथ जोड़ी बंदगी करी थी। हाँ। मैं भाई टाइम होगा उस हिसाब से कर देंगे, क्यों आगा आगे ऐसा आ रहा है। यहाँ तक तो इतनी चल पड़ी परंपरा। आगा आगे के बराबर बालका तो पूग गए या ना पूग गए, भाई उड़ा जाते ही सादर पर गली गला यो काम करना। हाँ, ठीक। बालका तो के बरा पूग पाओगे ना। तो ये हाथ जोड़ी दुआ बंदगी करिए, माई आगे भी, राप आगे भी। खाने में। जाओ। भेजो भी मामा। चलो। बाबा, माई ने भेज दे एक बारी। और कौन सा देवता की सवारी रह रही? रुक जा पहले। हाँ, जी बाबा। पहले देवता में तो कोई और रह रहा बाबा। शादी 70 भाई। पहले अरे देवता, देवता क्या है? भाई, तेरे पितर की होई चांस। अभी भाई और तो नाटा था। कौन? ना बेरा ना है ना, नुका। बेरा कौन हो? भाई देख लिए। बाबा, कौन से देवत की सवारी है? शादी पितर। शादी पितर। पाथरी का धाम तक, सीख का धाम तक। नाटो लगा है मने ना। इतने साल से उसके सर पान लग रहे थे ना, ध्यान। बाबा, पितर हुआ पवित्र। पितर। और स्वयं नूने कहते हैं कि भगवान की कॉपी ना, स्वयं भगवान हो है। ठीक। क्योंकि पितर से बढ़कर भगवान नहीं, भगवान से बढ़कर फिर पितर भी ना है। दोनों का थारा जोड़ा है बाबा। आज दीन ईमान का सच्चा होगा ना, आपकी घरवत में है, आपका यो बालक आज मुंह पाठ करवाया है, इसका चमक्का दिया गया है। जो परंपरा रस्म आई है, गुरु उस्तादों की चली आई है, उसके अनुसार आज इसका मुंह भरा गया है। ठीक। बाबा, आप खुश हो? मंजूर है। हैं? मंजूर। और अगवानी में सेता सेवादार आपके घर का सौंद का मालिक बनाया गया है, उसकी अगवानी आपने मंजूरी है? बिल्कुल मंजूर, बिल्कुल मंजूर। ये बाबा देख, सेता सेवादार हो गया अगवानी में, वो जो भी डोर आप तै देगा, वो डोर आपने संभालनी पड़ेगी। जिसे भी काम करवाओगा, आपने करने पड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल भाई, बिल्कुल संभालूंगा, जो कहेगा वो। ठीक है बाबा जी, वे फिर बाकी और तो बातचीत फिर बाद में भी हो जाएंगी। ये कौन सा और देवता रह रहा है, उनके एक बार दर्शन करवा दो बाबा। बल्ली साहब। ये आप क्यों बता रहे हो? ये नहीं बता रहे। अच्छा। ये हो सके वो नन्ना, उसकी इजाजत ना होई बे। अच्छा। वो छोटे मोटे हो थोड़ी है। किसने भेजोगे बाबा? आऊंगे, अभी नहीं आऊंगे। एक दिन आऊंगा। सेवा। ठीक है बाबा, लेकिन वो बल्ली साहब भी चढ़े भाई, पंचायती पे चढ़ा था नहीं इस पे। हाँ, बल्ली साहब के तो बाबा मैंने पंचायत में पहले वो कर दिया, लेकिन और उसके अलावा और कोई, और कोई नहीं भाई। कोई देवता है घर में? भाई ये बाबा देखे मर्दानी शौच यानी कि मर्दानी देवता ये तीन चार है बस। हाँ। चलिए। सेता सेवादार, बिरखा सेवादार और केसरमल और आप। बलि। चार और पांचवा बलि। और कोई तो नहीं है ना? भाई, पंचायती पे शीश पर नहीं आपको। पंचायती शीश पे। हाँ, दादाजी वो। हाँ, वो तो गांव में है ना जो लाल। थारी ले ना भाई पूछ। हाँ, हाँ, तो वो शीश पर नहीं आता, मानते हैं आप। मने वो ये है कि ये पांचे देवता है जो हाँ, ये मर्दाने हैं। खेल है जो आवे शीश पे। यही है। हाँ। चलो भाई। इनके अलावा कोई नहीं है। कोई नहीं। देख ले बाबा। शीश पे ही यहाँ भाई, वो भी। शीश पाण का नहीं, मन्नै नू बूझिए चौंध में। घुमावे मत मेरी बात नै। मम्मी। रोलावे मत गंड्या तै। वो नहीं आप शादी पे तेरा तो ढंग तै होगा, चल लिए भाई। बाबा नहीं आते, किसी और नै भेज दे। नहीं, शीश बनाते, शीश बनाते, पूछ ले। जोड़े जोड़े से काली कंठी बसंती चौगान मदान मसाणी माँ। जय। वीरेंद्र गुरु की। पंचात्मा। राम राम बाबा। पंचात्मा। बाबा, सवाल वो है, प्रश्न वो है, क्योंकि आप घर के मेड़ मालिक सो, आपसे ना वार्तालाप करेंगे तो फिर हम किस तरह करेंगे? मन्नै नू बूझिए बाबा, जो घर के दुखंदा है सोच में, मर्दानी सोच कितनी है, अर फिर माइया का तो बाद में आओगा, चाहे इसके शीश पे ही फिलहाल आते हो या ना आते हो, हाँ। लेकिन घर में अंगारी तो हुआ है उनकी, या कोई पान फूल प्रसाद तो दिया जाए, उनका नाम तो लिया जाए। जो बताए मैंने यही है, इसके अलावा कोई नहीं है। बता भाई राजेंद्र, ठीक है? यही है भाई। और कोई है तो भाई घर परिवार बैठा तू। सही है ये। ना, ये। पाछे है भाई। पाछे, ठीक। भाई, बड़ा बूढ़ा बैठा है, ज्यादा ज्ञान है। पगड़ी अपने हाथ में रख ले, जिससे छुट्टी की है। चलो ठीक है बाबा, पाछे है तो बाप ने पाछे राखे थे, बाकी क्या और से कितने दफन करे, हमने क्या मतलब? हमने क्या मतलब? हाँ। अबे ये मुझे आपके मुझे मालिक है, जब मंजूरी दे रहे तो हमने के चलो। चलो ठीक है बाबा। किसने भेजेगा बाबा जी? माई मुई ने भेज दे, सब के नाम दर्शन करा दे माई के, पाथरी वाली के। हाँ, कौन से के भी करा दे। माई ने भेज। उसका करा दे। गा। तेरी माँ ने डंका बाजे दुनिया में। तेरी धरती का पाथरी धाम, तेरा डंका बाजे जगत में। डंका बाजे दुनिया में, तेरा नाम बड़ा कलयुग में। डंका बाजे दुनिया में, तेरा नाम बड़ा कलयुग में। तेरी हो रही जय जयकार, डंका बाजे दुनिया में। तेरी धरती के पाथरी धाम, तेरा डंका बाजे दुनिया में। डंका बाजे दुनिया में, तेरा नाम बड़ा कलयुग में। ओ डंका बाजे दुनिया में, तेरा नाम बड़ा कलयुग में। तेरी हो रही जय जयकार, डंका बाजे दुनिया में। तेरी हो रही जय जयकार, डंका बाजे दुनिया में। जो तेरे द्वारे आवे। जय मेरी माता। करबीर सिंह बाप। माई रानी, गुरु जी बैठे थे। जय कोई ना, तू कर ले। कोई बात ना, जय की बात है, गुरु जी ने करी, मैंने करी। खाली। वैसे बात कोई ना, देवी तो तू के ले, बस सारे दे में। कोई बात ना, माई है मेरी, जय मेरी माता रानी। ले भाई, बढ़िया भाई। नहीं, तो मैं गुटला मिला तने, ठीक है? हाँ, धर दे उसका शीश पर, हाँ। पगड़ी पे। मेरी माई, नया गुटला मिला तने, ठीक है? हाँ। सुथरी तरिया चलाई इसने, ठीक है? जो भी दुख दर्द लाग लपेट है, अपने पंजे नीचे ले दियो सुसरे ने, ठीक है? हाँ। तेरी जय जयकार है माई, ठीक है? हाँ, देश भर का बजा तेरे नाम का। ध्यान रखिए इसका, पूरे परिवार का, ठीक है? जितनी पंचायत यहाँ बैठी है, सबका ध्यान रखना तने, ठीक है? सुथरे सुथरे काम कराइए इससे, झूठ मत बुलवाइए इससे। सच बोले सतवादी, झूठ बोले महापापी। बोल शंकर भगवान की जय। बोल पाथरी खेड़े की जय। नत्थू भगत की, नागे बाबा की। एक बार तू बोल दे माई, जयकारे अपने। नागा को ना तो जयकारे बोल एक बार। दोबारा बोल माई एक बार, नागे बाबा की जय। नागा के जयकारे क्यों बोला? नागा ना दुखता ही क्या? ना दुखता नागा। ना। कोई बात नहीं, है तो गुरु उसका ही। नागा नहीं दुखता। हाँ, दुखता ना, फिर क्या होगा? जय हो माई, हाँ, तेरा गुरु है माई, तेरी बात मान के इस घर में ना है। कोई बात ना, है तो माई का गुरु हो। हाँ, फिर? जय हो, जय हो मेरी माई। यूं नहीं सुनता बेटा। हाँ, वो नहीं। है ना करो, तुम बताओ। राम राम भाई। राम राम बाबा। राम राम भाई। जय बाबा। राम राम भाई। दोनों पीर मेरे। राम राम भाई। राजेश, हाँ बाबा। सब काम बढ़िया करवाए, तने एक बात नहीं पूछी, ना ही मेरे तै पूछी, ना ही उसके देवता तै पूछी। लोग कह रहे, सच बोले सचवादी, झूठ बोले महापापी। इस भगत ने भी सुध बुध मैं ए तो हूँ, भगत करनी नहीं करता, सही है। मेरे कारण करनी कर रहा है। जय हो बाबा। ठीक है ना, तो कुछ नहीं बेरा भगत ने। ठीक है। ठीक सै ना, और सच्चाई होगी उड़े आऊंगा मैं। हाँ। ना तने नु पंचायत ने नु बूझी, भाई चमोखे में डोली का भूत दिया के नहीं दिया? गलत बात हो तो बता दे पंचायत। बाबा, बिल्कुल, देख, जो बात है ना, जायज है। हाँ। आज तक मेरे सामने घणे चमक्के दिए गए, किसे तै नहीं बूझी कि वो भूत दिया गया, नहीं दिया गया। अगला मुझे मालिक आपका घुड़ला बना कर है, मैं नहीं देता, तो हम क्यों बूझे? सुन भाई, तेरी बात लाख रुपए की मान लूंगा मैं, और पंचायत की मानता है, मैं छोटा सा पितर हूँ, छोटा सा भूत हूँ। हाँ बाबा, मालिक तो भगवान। ठीक सै ना? सुन भाई, डोरी घाली थी। हाँ। ठीक है ना? हाँ। अर घाल के इसके देवता की डोरी पर आ दी। महीने रही, 10 दिन रही, 20 दिन रही, मन्ने नहीं बेरा। ठीक सै, या ए बात थी, या ए बात थी पंचायत, बताओ भाई। एक ने तो बेरा होगा। ये बाबा, बात तो ये हुई थी, जायज है। अच्छा सुनो भाई, फिर उस डोली में कौन था? छोरे बता भाई, के नाम? उस देवता का नाम बता। फूल सिंह बादी। फूल सिंह। गा भाई फूल सिंह बादी ने। गा फूल सिंह बादी ने। रुक जाओ, एक मिनट रुक जाओ भाई। पंचायत रुक जाओ। बाबा, इनका पितर तो फैसला कर गया और मर्दाना देवता है नहीं इनके। है ही नहीं। तो फिर फूल सिंह बादी किस तरह होगा इनके? मुझे मालिक है वो। इनका नहीं है। सुनो भाई, इनका नहीं है। जो डोरी में इनकी पुराए गए थे, जो मोती जो पुरोए गए थे। उन मोतियां में यो कौन सा पितर था भाई? सादी पितर। सादी पितर ने नू भी बेरा था मेरे रोल में, हाँ। यानी कि साथ में। सादी पितर ने नू बेरा होना चाहिए कि मेरे कौन कौन बैठा था। भी आया है। गलत नहीं कही पंचायत। हाँ। राजेश ने सुथरी बात पूछी। हम बात 20 साल की पुराणी पकड़्या करे तुरंत में। ये मिश्रा नू बूझी, पितर था। वो घर है। सुन भाई। न्याय छाटेंगे। नहीं तो पितर नू कहता भाई, एक और डोली में, डोली का भूत भी आ लिया भाई। हाँ। जिब दिया था, नू क्या करा, देखो भगतां के 36 आसन बनाए हैं, चाहे तो लौंग के जोड़े में भी दे दे भूत, पतासे में भी दे दे डोली का भूत। जिब हमने तो उस टाइम पे इसके गले में घाल दिया था, सोन में रला दिया था वो। पंचायत गलत तो नहीं कही। ना, सच्चाई है। तो उस पितर ने नू कहनी चाहिए थी, भाई, एक और है। वो सामने नहीं आया। एक और है। वो सादी ने कहनी चाहिए थी, मैंने तो पूछी थी। हाँ, एक और है। अरे मैंने तो बेरा था कौन है। हाँ। मैंने क्यों कहूँ उसने और याद करिया बोला। पंचायत गलत तो नहीं कही मैंने। ठीक है। हैं? हाँ, उन्होंने वही पाँच छह बार। गा भाई, सादी पितर ने गाओ। काली कंठी बसंती, चुगान रंग बसानी माता। बिजेंद्र गुरु की जय। कौन सा देवता भाई, मन्नै कर लेण दिए भाई पंचायत बात। ठीक है बाबा, ठीक है बाबा। कौन सा देवता है? सादी पितर। सादी पितर। एक के पितर इस सोच में। तेरे जो दो, दो है पितर नहीं, दो पितर। डट भाई, रुक जा। शांति लो। हैं? एक क्या है तू? भाई, है, मेरे नीचे भी एक है। फिर तन्नै नू क्यों कर कह दी मर्दाना कोई ना कोई? धुक नहीं रहा। धुक नहीं रहा? धुक नहीं रहा, मेरे ना, ना, गलत बोला भाई। सुन, किसी ने धोक लिया, किसी ने ना धोका। तेरी सोच तो बंस मेल तो एक ते चाली, नू कहता भाई मेरे परिवार ने धोक रखा। ना, ना, फूक की सोना ने पूछ जाए। ना भाई, क्यों कर कह दूंगा मैं? नहीं कहूंगा भाई मैं। मन्नै मेरी बात सुन ले, माला में भी बताए दो पितर, और पुजारी में भी दो पितर बताए। दो, दो है बाबा। हाँ। पर वो भाई पूजा नहीं है इनको, ये हमारा तो भाई। पूजा नहीं है। सुनो भाई, फिर क्यों कर बन गया भाई? हो गया वो भाई। फिर क्यों कर बना दिया? फिर पितर किस तरह ये वो बताते हैं कि भगत। वो तो मना करे। आज पितरां के पितर नीचे नहीं आया करते। क्यों कराओगे भाई? पितरा नू कहते था मेरे जोड़े में है। मेरे गेल है, पूरा जोड़े में। हाँ। हैं? अच्छा, नहीं, मेरे गेल है। अच्छा, फिर मेरी बात सुन ले। यो हांडी में, देखो, नू कह रहा, मैं लाख रुपए की बात बताऊंगा और अठन्नी की भी बताऊंगा और चार आने की बात बताऊंगा, और उस टाइम पे चार आने चला करते। चला करते। हाँ। ठीक है, सेता सेवादार, सेता सेवादार है ना वो? इन कौन से का मुंह भरा भाई? सेता का है। सेता का। सेता ने एक हांडी में पाथरी गांव में एक प्रेत तार का ना धोखा था। सेता सेवादार ने धोखा था, वो प्रेत भी थारे घर में है। और प्रेत, मेरी बात सुनो, उसने भी किसे, कोई माने और कोई ना मानता। बता दे कर तो। पता नहीं। फिर इसने नू क्यों कर कह दी? उसका ये प्रेत का ना, पता नहीं है। वो प्रेत सुन ले, जिब तक मेरा हाथ पल्ला नहीं होया, भगत का हाथ पल्ला नहीं होया, जिब तक तम मानते रहे। हाँ, मन्नै तारा था वो प्रेत। हैं? ना तो तू बता दे। बता दे, आप मेड़ मालिक। हाँ। आप बताओ। मैं तो चुटकी भरूंगा हूँ। वो तो सेता गेला है। हाँ? धुक नहीं रहा, सेता के गेला है ऊपर। सेता के गेला है। फिर मेरी बात तो माननी उसने। हैं? था तो सोच में। सोच में। सोच में था ना, मेरी बात तो मानी। मन्नै हाथ जोड़ी करके, कोई किसी तक नहीं उतरता, मन्नै हाथ जोड़ी करके बाहर फेंक रखा है। ठीक है। बढ़िया। हेलो। गलत कही हो तो पंचायत बता दे भाई राजेश। ना बाबा, बात नू कहेगा, सच बोले सच बात, झूठ बोले माँ बाप। माँ बाप। देखो राजेश, हमारे तो बोल रहा हूँ मैं। इसका जो है, प्रेत बता रहे। अच्छा भाई, मेरी बात सुन, फूल सिंह बादी ना गाओ भाई। हमारा गांव, गाओ। सेता के गेला तो भाई फिर और भी चीजें भी बता दे भाई। हैं? प्रेत की बता दी ना? हाँ, बता दी। सेता के गेला एक चीज और बता दो। हैं? कोई बता दो। फिर मैं तो वही बात आवा, पंचायत चुटकी भरा करूं। गलत कही भाई राजेश, तन्नै नू कही थी। बाबा, बताना आपका है। हाँ। ठीक है, पंचायत मैं तो क्या, मेरा क्या बता दूंगा? ठीक है, पंचायत में खेल रहा है, अजीब जानी दूध पानी छानी है। ठीक है। तू बता दे फिर। बता दे, तू बता। हमने कौन है मेरा, तू मुंह भर गया, सिद्ध हो गया। हाँ? सारे काम हो गए तेरे। ठीक है, अब देवता का पर्चा यही होए, बता कुछ। सुन भाई, 2.5 मिनट की पूछा है, 2.5 मिनट के काम है, 2.5 मिनट के। ये हवा में आई, हवा में आई थी। ले मैं बता तू। तू बता, पंचायत में बैठा, तू खोल के बता। सबल सिंह बावरी है भाई, उसे गेला। और हवा में आई किसके गेले थी? चलो, नू बता। गेला है, वो भी सेता गेला है। फिर सुन भाई, सबल सिंह बावरी को कमाना था भाई। मैं अपने आप आ गया ना राजेश, बहुत दूर तक की बात बूझ लूंगा। डोली में आ रहा है, बूझ ले। ठीक है। आज तो थोड़ा ही है। कोई धोक रहा, कोई नहीं धोक रहा, इस घर में तो नहीं धोक रहा, इसका छोटा भाई धोक रहा, बूझ ले। फिर मेरी बात सुन ले, वो जो इसका छोटा भाई धोक रहा है, फिर इसका वो छोरा क्यों कर मरा? ना, ना, बाबा, वो हम डट भाई, मैं कित बोल रहा हूँ? गलत तो नहीं बूझी? उनने तो लाइन नहीं बदल ना, ना, लाइन बदल रखी बाबा। मन मरा था कि ना मरा था? किसका? ना, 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 बाबा, वो दूसरे हैं, उनने बाबा ले रखा है। मरा था ना? ना, ना, ये तो हमारे इसमें है तो। कौन सा मरा था? वो तो मेरा छोटा भाई था, पर उनने फिर मतलब और इसका यो, इसका छोरा नहीं होया, इसका छोटा भाई, तो इसका क्या होया भाई? नहीं, नहीं, वो इनका छोटा भाई है। बाबा। चाचा लग गया बाबा उसका, राजेंद्र का। हाँ। वो चाचा लग गया। चाचा लग गया, उनने बाबा ले रखा है। अमर सिंह। उनकी लाइन अलग। वो उनने धोक रखा है। हाँ, उनकी लाइन अलग। कौन धोक रखा है? चलो, मान गया, या बात मान गया। ठीक है। उनने धोक रखा होगा। चलो भाई, पंचायत मेरी हाथ जोड़ी है, मन्नै कोई गलत पूछ लियो तो मन्नै बता दे। ना, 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 ना बाबा, ठीक है। गलत पूछ लियो तो बता भाई वीर सिंह। ठीक पूछिए बाबा। ठीक सै ना? ये तू मेरी बात सुन ले, नू कह्या करै, कोई पतासा नहीं अर कोई कुछ नहीं। डोली का भूत तो मन्नै उसे टाइम दे दिया था जिब बूझा देण लाग गया था छोरा। ठीक है, अर किसे नै हेत ना भेद, अर डोली का भूत फिर भी उसके सुसकारी लगा के ना और भीतर फिट कर दूंगा, जाओ। ये मेरे वचन भी हो गए। ठीक है, हाँ, पर एक बार गाओ भाई, तेरे घर में सेता सेवादार ने पर्चा लगाया? फूल सिंह बादी। लगाया ना? जिब इसके धोरै डोली का भूत ना होता तो क्यूकर लगाता? ठीक बात है, ठीक। हैं? ठीक है। अधूरे रहे हैं डोली के भूत बिना, भगत सारे अधूरे हैं। बिल्कुल। ठीक है। ठीक सै ना? गाओ भाई। सिंह बादी। बीर सिंह। हाँ बाबा। कितने दिन हो गए तन्नै डेरू बजाते बजाते? मन्नै बाबा आपकी चरणों में हूँ तो। कितने दिन हो गए? घणे साल हो गए बाबा। जिब कोई नया देवता गाया जा है, हाँ। तो क्यूकर गाया जा? नहीं लाइन पकड़ी तन्नै। अच्छा। नहीं पकड़ी। तो बाबा बाल गा भाई राजेश। जल्दी जल्दी। फूल सिंह बादी ने गा। ले ना, बोल नहीं तो बोलो, हमारा गल। बोलो ना। अरे, कितने दे बिठा हाँ भाई, गा, जल्दी गा। बोलो, आप बोलो, बोलो। भाई, रास्ते में तो दड़िया मत अटके, कोई सा। दड़िया मत अटके। अबे क्यों रे? और कुछ भी करता। बिरखा सेवादार। सेता सेवादार। बिरखा सेवादार। काली कंठी बसंत। भगवान भगवान बसंत माता। हाँ भाई, कौन सा देवता है? राजेश बात क्यों ना करता? बाबा जयकारे दे रहा है। माता पंच। जयकारे, कोई सी बात ना रहती, कोई सी बात ना रहती। जयकारे नू कह आया जी जानिए दूध पानी छानी। जयकारे तो वो आम आदमी लेते हैं, बैठा बैठा लेते हैं। पूछिए कौन सा? कौन से देवता की सवारी है? फूल सिंह बादी का। जय हो बाबा। बाबा नाम तो बतेरा सुना था आपका, फूल सिंह बादी का, फूल सिंह बादी का जय जयकार चारों कूटों में है आपकी। अरे भी यहाँ डीघल का दायरा है, कुतबी पित्तर के पास में आपकी वो चल रही है और उसके भगवान के घर पर घंटी लग के कुतबी पित्तर की वहीं पे गल की गल आपकी भी अरदास लग रही है अब तो डीघल के दायरे के अनुसार। लेकिन बाबा जी वहां पे पाथरी के दायरे में आए हो, गर्भवत में, इसमें आप खुश हो? पहले तो आपकी दिल की इच्छा जो तमन्ना है वो बताओ। क्योंकि मन्ने तो आज दर्शन होए आपके। राजी हूँ। खुश हो ना? हाँ। राजी हो? हाँ। जित भी कुछ भी पितर ने आपको भेजा, आप प्रसन्न हो ना? हाँ। तो बाबा इनकी उसमें हरेक कोई साथ छोड़ जाएगा, इनका सेवादार, पितर, माई, मसाणी, सब साथ छोड़ जाएंगी, लेकिन आप साथ नहीं छोड़ सकते। नहीं छोड़ता। क्योंकि आप गर्भवत की तरफ से आए उड़ै हो। धर्मी देवता हो गए बाबा आप। धर्मी देवता हो गए, इनसे भी बाद आप इस घर के। हाँ, बिल्कुल। ठीक। और बाबा फिर जैसे पितर महाराज के वचन। जय हो। जय हो। एक दूसरी बात हूँ तो कई बूझनी थी, लेकिन मैं एक का बूझ लूँ पहला। बाबा, इस गर्भवत में भी आप आगे तो प्रसाद के लोगे अपना? बहुत सुथरी बात कही। बिल्कुल। भाई, सारी चीजें ने क्यों कुछ है, किससे किया, ना, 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 ठीक है। जैसे दोस्त आज रखे, एक गुरड़ा रखे, वैसे चल दूं भाई, जिस पे चला रहा। यो तो बाबा ही बस सुक्का राख रहा, के दे रहा आप तक या कुछ दे रहा, तो यो फिर हम आज पंचायत में भी खोल दे, हो सका हमने ना बेरा हो। सही बात है, बिल्कुल, कुछ नहीं दे रहा भाई। हाँ? कुछ नहीं दिया। इतने कुछ नहीं दिया। कुछ नहीं। फिर यहाँ पे भी कुछ नहीं ले हुए। इब्बे बता अरे, दिया आगे पूछिए बाबा। हाँ, पतासा, लाडू, भोरा, कुछ भी चाहिए। हाँ, बिल्कुल। अब भाई, जो भी कार्य फिर मैं भी राजी हो जाऊंगा भाई। जो कार्य करूंगा रे भाई, वो प्रसाद लूंगा भाई। अपना भोग बना। भाई, और रसगुल्ला लूंगा भाई। पतासे दूंगा। हाँ? दो पतासे दूंगा। दो पतासे भाई। हाँ भाई। बाबा, दो पतासे आपने कह दी, म्हारा क्या अर्ज है, गरीब आदमी ना पुगे, एक पुग्या तो। उसने मंजूर करूंगा भाई। जय हो। उसने मंजूर करूंगा। और बाबा, तेरा नाम नहीं गिराना दूंगा भाई। जय हो। ये दो पतासे बाबा हर कार्य करने पर लोगे या कभी भी साल, 6 महीना, 2 साल में? या होली दिवाली पे लो। गुरड़ा काम ले। हैं? जहाँ भी काम लेगा। अच्छा। जय हो। ठीक है भाई, ये भी जरूरी है कदे भाई। ना, ना, हाँ, ना, बहुत, बहुत बढ़िया। राजेश, बाकी जैसे पितर महाराज कह दे उसी में। पांच करसी लगवाइए भाई, जिसने भी पगड़ी पुगड़ी ला रखी है, इस घर भी मुर्गा होगा। ठीक, ठीक है बाबा। ठीक सै, कोई भेंट नहीं ली भाई मन्ने। जय हो। ठीक है, कोई भेंट नहीं ली भाई मन्ने। ना ही वो गुरुवास की भेंट, यो छोरा, पहली भेंट मेरे दरबार पै आणी चाहिए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अगर यो किते ते भी भेंट लेगा, हाँ। चाहे छोटी ले, चाहे बड्डी ले, वहाँ पैसे भी ले। ठीक भाई, लाख सात थान में बहुत बढ़िया। हाँ, पहले बोलो, ठीक है। राजेश। हाँ। धूणा लगवाइए। ठीक है भाई। ठीक है। अच्छा, मुर्गा इनके घर तक भी होगा भाई। हाँ। और किसे भाई बंधु ने लिया रखा? भाई, किसे ने हाथ पल्ला वाला का बता पगड़ी, मुर्गा किसे ने लिया रखा जी, जिसका हाथ पल्ला हो अपने पे बता सके भाई। ल्या रहे हैं जी। कौन कौन ल्या रहे? ल्या तो रहे हैं, नूर बताओ, नाम बताओ। बसंत और एक भाई का। बाबा, एक बसंत ल्या रहा है। बसंत सुन भाई, मैं देख मुर्गा, पगड़ी भी भाई। पगड़ी भी मुर्गा दोनों चीज। मुर्गा पगड़ी दोनों। यो सलाह किसने दी थी, इसका तो भी अधूरा काम पड़ा। बाबा, मन्ने नहीं बेरा किसने सलाह दी, किस तरह अपनी खुशी से ले आया। चलो, कोई ना। एक मलिक ले रहा है। हाँ, मलिक का काम पूरा हुआ। पगड़ी और मुर्गा। और कौन सा आ रहा भाई, के नाम है और किसे के? एक सरदार जी आ रहे हैं। एक विक्की है बाबा, ये चंद्र विहार से। हाँ भाई, वो छोरा किसा है? सरदार। हाँ, ठीक है बाबा। बाराबानी का कर दिया भाई। हाँ। बाराबानी का खड़ा होकर बोल दे, पंचायत सही है। ये भी एक पगड़ी और मुर्गा लेकर आया। पगड़ी भी लेगा, ठीक सै, हाँ। और मुर्गा भी मोनिया लेगा। भाई, अच्छा, दूसरी बात, और कौन सा, और कोई हाथ पल्ले आला आ रहा है भाई? कोई और हाथ पल्ले आला आ रहा है? आ रहा बाबा, के नाम है? वो नाम बोलो। आ रहे हैं, देवेंद्र आ रहा है बाबा, सतीश आ रहा है। देवेंद्र, देवेंद्र का तो भाई मेरे हाँ, राजेंद्र भी आ रहा है। सारे काम हो गए। उसने आज तक मेरे तो पगड़ी नहीं दी। यो पगड़ी रस्म का और पगड़ी तो बना है। भाई छोटी सी लगा ले, चार पंचायत जुड़ गई तो पंचायत ही हो। ठीक सै? और डोरी भी घाल रखी है। फिर पगड़ी लाया भाई राजेश? पगड़ी तो ले बाबा, अभी आज कुछ ऐसा ही तंग था। भाई एक मेरी बात सुनो, इतने रोग तार दिए और सारे काम हो गए और पगड़ी नहीं लाया, तो भाई ये गलत बात, सरासर गलती बात है। काम अंदर पर नहीं हुआ। ना कोई भेंट ली, ना कोई पूजा ली, और कुलदीप ने काम भी बनवाया तेरा छोटा सा रसूल ना। और पंचायत में भी कही थी भाई कुलदीप ने। कल परसों बात हो रही थी इंदरपुरी। हाँ, होई थी बाबा। बाबा, होई थी उड़े भी, और उड़े कुलदीप की एक छोटी बात, जो कार्य था राजेंद्र ने करना था बाबा, वो कर लिया, उसका भी कार्य ना होया। तो वो उसने जाना ना, कुलदीप करवाऊंगा। हाँ, कुलदीप की ये कह रहा हूँ बाबा, मैं पिछेवाड़े गेर दूंगा, कौन सा ना होया। आप ठीक है, पर इसे कहोगे। इस धणी के भाग ने तो देख ले, सारे काम करवाए। तो बाबा, पे 2 महीने तक काम था ना मेरे पे। फिर एक 5 रुपए की पगड़ी नहीं ला सकता? बाबा, घर ते खा रहा हूँ मैं तो, कितना घर ते खा रहा था, खाए जा, घर ते जाओ। जाओ, घर ते ही खाए जा। और के बाहर तै कौन सा खा? ये बढ़िया करा बाबा, आपने म्हारी ताई अलग तो होटल खुलवा दिया, हम तो उसमें नहीं, घर ते खा रहे हैं दुनिया, बाहर तै कौन सा खा रहा? भाई, मन्ने कोई भेंट ली हो तो मन्ने बता दे पंचायत की ये बात। बजाओ पृथ्वी पितर महाराज की। कोई भेंट पूछिया कोई नहीं ली भाई मन्ने, और फिर भी मेरे नाम की पगड़ी नहीं आई है। अगली बार दे दूंगा बाबा। अगली बार मन्ने के बेरा। और मन माना कल ने परसों ये भगत मर गया, फिर किस ते दे देगा? ना, गलत बात है। घर ते खा रहा भाई, घर ते खाइए। एक, सुन भाई, एक छोरा था, उठ ले भाई, एक छोरा था, काली की पुजारी करवाई, सारे काम होए राजेश तेरे आगे, और जो मेरा भी मान सम्मान मन्ने राजेश ने दे दिया था। हाँ, दिया था बाबा। मन्ने नु कही, भाई, मैं दोबारा ऐसा ही कर दूंगा। सच्चाई है। और ऐसा ही हो गया फिर वो। तो मेरे नाम की एक पगड़ी, राजेश, सरेआम कहूँ मैं, मन्ने एक पगड़ी का ही तो भूखा हूँ। पता यार, फिर वो कहीं धार गया हुआ है यार। चलो भाई, कोई ना, दिन ही मान जा। कोई बात नहीं, चलो। कोई इसी बात ना, दिन ही मान जा। फिर भी आओगा मेरे धोरे, फिर पंचायत नू बूझ लूंगा भाई, भी बाहर का खा रहा है। ठीक सै ना, मैं नू बूझ लूंगा, बाहर का खा रहा। बाबा कृपा कर। अच्छा भाई, और कौन लाया भाई पगड़ी? ये तीन पगड़ी आई है ना, चौथी पगड़ी आड़ा। एक तो इस घर की है बाबा पगड़ी। हाँ, चार हो गई, चौथी मुंदी मालिक की। पगड़ी लाओ भाई, छोरे के नाम की पगड़ी लाओ। गर्भवत का भी है यो, और पंचायती भी है। बाबा, साथ बनवा दे ना, फिर एक दिन कहते ना, 500, 500, सही भाई। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ये भाई, घरियाने हैं चार। राम राय, टोपीदास, देवीदास, इन चारों घरियाना में से भाई सबसे पहले टोपीदास का है कोई आड़े? कोई ना, पंचायत में किसी को दे दो, वो तो नहीं है तो, हाँ, नहीं है तो कोई बात ना, वो भी हो जाएगा। देवीदास के है, नवोनाथ के भी हैं, दोनों का तो बेरा जुड़ सके ना, ना, राम राय का है कोई? सही बात है, पूछना जरूरी है। राम राय। राम राय का है कोई भाई? राम राय का ये सूरज है। राम राय का। ना। हाँ? राय के तो है। नमोनाथ के। राय ढोलबाजी तो है, राय घरियाना। राय है, ढोलबाजी। राम राय डेरबाजी के चारे घरियाने हैं। मैं राय से हूँ। कोई ना, भाई भी तो बजावे ढोल ढाल इस तरह से। तो 50। ये लो भाई, राय घरियाने का। राय घरियाने कौन है भाई? मोदी। खड़ा हो, खड़ा हो। राम राय घरियाने का भाई मोदी को। ये मान सम्मान है। डेरे को बैठ दिया तू। डेरे को बैठ जा। देख कितना पीछे करना पड़ रहा। ये घराने का मान सम्मान है जी। पैर छू लिए मेरे। देख ले गुरु। दरवाना कौन है? बस, बस, बस। ये भाई देवीदास घरियाने से। ले भाई, वीडियो बढ़िया बनाइए भाई। जय हो भाई, गुरु स्थान जोगी। जय हो। जय हो। ये देवीदास घरियाना। सूरज भाई, टोपीदास का कोई भी ना है, मान भाव तू ले सकता है, क्योंकि तू भी मुख पाठ हो चुका है, तेरा भी हो रखा भाई। ठीक है, ये टोपीदास का भाव है भाई, जो सूरज है ले रहा आज, नवोनाथ घरियाने से है ये, लेकिन फिर भी उसका भाव पकड़ रहा है। सभी पंचायत को मेरी राम राम। और ये भाई नमोनाथ घरियाने से संदीप। ले, मैं तो इस वक्त गद्दी में बैठा हूँ बेटा, मैं किस तरह मैं ले लूंगा। राम राम कर सबको। राम राम सभी पंचायत को। ये भाई जिंदे रहो भाई। उस्ताद कलीराम की तालीम से है, उनका शिष्य है, मुख पाठ होया और है। नवोनाथ घरियाने से। ये भाई ले भाई। फूलों की रे माला, किसे गले डालो। ये माला, फूलों की माला, ये माला, किसे गले डालो। ये माला, राम राम भाई। राम राम बाबा। राम राम भाई। राम राम भाई। राम राम भाई। राम राम बाबा जी। राम राम भाई। पगड़ी ला रखी बाबा। वो तो निकाल दे, ये सब निकाल दे। साइड में बैठ। भाई, ये बैठते क्यों नहीं? तो भाई, माला है। बैठो भाई। ठीक है भाई। हाँ, पैक नहीं, खोल। मैं बहुत काम की चीज हूँ। अपने इसने गुरु के मान सम्मान में फोटो बनाई है। तस्वीर। तस्वीर। भाई, मेरी बात सुनो। हाँ, बाबा। पंचायत में खड़े होकर ना, दान मान, सब चीज खड़े होकर बोलना। और इसने अपने गुरु का भी मान सम्मान करा, उनकी पगड़ी है, वो भी दी है बाबा। फिर सुन भाई, फिर वो बात आओ। हाँ बाबा। एक पगड़ी तो मेरी होगी। हाँ बाबा, एक आपकी है। हाँ, फिर मेरी बात सुन ले, गुरु धारण तो दो थे भाई। हाँ, दो है। प्रेम गुरु। हाँ, दो है बाबा। हाँ। पगड़ी दो। होनी तो चाहिए जी बाबा। प्रेम गुरु की एक टाइम नहीं हो, पर गुरु की एक पगड़ी होनी चाहिए। कोई ऐसी बात ना है। ये बाबा आपकी इस घर में से पगड़ी है। हर भाई से मान सम्मान है। अच्छा। पगड़ी का मान सम्मान कितना भाई? माला ले रखी है भाई। हाँ। अच्छा, फिर वो मेरे को मारा भी मान सम्मान ना तो इसके ऊपर बांध दे, जा। ठीक है। बांध। एक मिनट रुक जा, भी लगे। हाँ, उसके ऊपर बांध दे। भाई, पहले यो के काम करे? मेरे, ठीक है? मेरे। हाँ, पहले मार डाल दे भाई, पहले। डाल दिया तो। वो पगड़ी बड़ी हो जाएगी ना फिर। कितना की भाई वो माला? 500। बाबा, 500 माला और पगड़ी। नरेश आपका मान सम्मान कर रहा बाबा। चलो भाई। अरे, एक हुक्का। हाँ, हुक्का है। बाबा, एक हुक्का है। और ये गुरु जी की फोटो, ये हुक्का भी है। भाई, आ जा, नीचे आ जा। ए वे भाई, थम तो बैठ के रह, पगड़ी ले लो ना। बाबा, एक होका ले, सारे ले, एक मैं बोलूं। अरे, होका बाबा। ये पगड़ी, बाबा, वो कुतनी बेहतर ये पगड़ी। ये पगड़ी, ये पगड़ी, तेरे गले में बेहतर की ये पगड़ी। ये पगड़ी, ये गावत आई, ये पगड़ी, ये गावत आई। ये पगड़ी, ये गावत आई। ये पगड़ी, ये गावत आई। राजेश, हाँ। यो पगड़ी रस्म नहीं है, जो मेरा मान सम्मान लाया पगड़ी का गले में गेर लो। ठीक है बाबा। ठीक है बाबा। या किसके, उसकी? मलिक। सरदार की? मलिक। मलिक। मलिक की। आप आओ अपने हाथ से डालो, आ जाओ। ये सारे। गले में। ये बाबा, बाबा, ये मलिक की पगड़ी है, मान सम्मान करा इनने। भाई, पगड़ी में मान सम्मान की है। हाँ, तो पगड़ी पे 100 रुपए पगड़ी का मान सम्मान है बाबा। पर तेरा बाप आणा चाहवै घर में, ठीक है ना? बाप आणा चाहवै, एक दिन दो समैया ने लेकर छोरे ने बिठा लेता क्यों ना? ठीक है बाबा। हैं? ल्याऊंगा भाई, बंदगी लगा के ना, मैं बंदगी लगाया करूं भाई। ठीक है बाबा। ठीक सै ना? जा भाई, बेड़ा पार करूंगा। ये बाबा एक ये सरदार के नाम है? विक्की। विक्की सरदार। विक्की है। ये उसे चंदन विहार से। चंदन विहार से बाबा। चंदन विहार से। ये भी आपकी मान सम्मान। इसने मैंने कोई इसी दूसरी बात करी, क्यूकर सुनो भाई, दो चीज तारी। हाँ। मोहनी ने तारी। अर बेड़ा पार करा, बंदगी मन्ने लगाई भाई। ठीक है, लाख का घर खाक का बना दिया था भाई इनका। एक बार राजेश, सुन डट भाई, एक बार जाओ इसके घर, ठीक सै? ठीक है बाबा। अच्छा, इसकी जोत बत्ती खुलवा आओ। देखो, इब यो ठीक हो गया। ठीक है बाबा। चाहे मीठी रात जगाओ, चाहे चर्चिल जाओ, वो इनतै बात कर कर। देखो, यो रोग ठाया, दोबारा नहीं आओगा फिर। गलत तो नहीं कही राजेश? ठीक है बाबा। यो भी करो भाई काम। ठीक है। ये पगड़ी स्वीकार करो बाबा। हाँ भाई, मान सम्मान। बोलो कुतुबी मित्र महाराज। और 1100 रुपये आपका मान सम्मान में। मैं जैसा कहा था, मैं सेहता सेवादार ने बिल्कुल पीरी पर ला खड़ा कर दूंगा। तो मैं वो ही चाहूँ बाबा, आप सेहता सेवादार ने बिल्कुल पीरी पर ला। यकीन कोनी? यकीन है बाबा। यकीन है जब तो है। सुन। यकीन है बाबा, इसलिए। दूर था भगत, हाँ। और दूर ते तेरे काम बांध दिया। हाँ बाबा। एक पतासे में। बिल्कुल बाबा। जिब तना यकीन करा था। यकीन है बाबा, पूरा यकीन है बाबा। जा, इबे देख लिए, मन में बात आई, इसलिए मैंने बोली बाबा। मैंने धूणे की कही थी ना? कही थी बाबा। हाँ, चिंता मत ना। ठीक। न्यू ना मुर्गा की नाड़ तोड़ो। ठीक? बाबा, अरे मुनिया के ऊपर में जेवड़े की। बाबा, ये मोदी कुछ कह रहा है। हाँ, कौन सा मोदी? बोल भाई। कौन सा मोदी भाई? बाबा, आपका कापड़िया। हाँ, बोल। कापड़िया। अरे भाई, पगड़ी बंध रही है। अच्छा भाई, ठीक। पगड़ी का मान सम्मान करा करा, पैरां में नहीं पड़ा करा, पगड़ी बंध रही। दुआ बंदगी अरदास आप वहीं से कह सको। राजेश, वो होगा ना जो माड़ा में बूझा दी थी। हाँ। हाँ दादा, वही, वही। बूझा भरी कि नहीं भरी? हाँ दादा, बिल्कुल। देखो, मेरी बात सुन ले, नाड़ हलाए तो दुनिया भगत हांडै है। हाँ, बिल्कुल सही कह रहे हो। मैं भगत की माला में बैठा हूँ और खरी की खरी बूझा दे हूँ। हाँ, बिल्कुल दादा, बात। दूर तक की बूझा दे हूँ भाई मैं। हाँ। दादा, मेरी वो थोड़ी सी अरदास थी, यो नींद का लफड़ा मेरा कर देता थोड़ा सा। तो तेरे घणे दिन तै है। कोई बात नहीं दादा, मैं अब बता दी थी सेवादार की उसमें। दादा, मैं तो ऐसे मिल गया, आप जैसे भगवान मिल गया उन्हें। कोई ना, राजेश की गेले रहिए, हाँ। पंचायत की छत्र छाया में रहिए, नींद खो दूंगा, जाओ। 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 बोल पृथ्वी पिता महाराज की जय। बोल डीघल के धाम की जय। अच्छा भाई, चालूं मैं। जय बाबा। जय जय बाबा जी। बोल कुराड़ खेड़े की, बोल चुगान मदान मसाणी में आता दूध की। राम राम भाई। पंचायत, सारे काम हो लिए जी, पूछा। सारे काम हो लिए जी, बूझा हूँ। और फिर पंचायत ने न्यू बूझूंगा, किसी दिन कोई काम अटक गया ना जी, न्यू बूझूंगा भाई, आ ना आता, कभी ना आओ, जाओ। सारे काम हो लिए, मुंह भी भरवा दिया और पगड़ी भी बंध गई, सब काम। पहले मैं भी तो देवता था। बिल्कुल, अब भी है बाबा तो। बाबा, अब भी हो। ये मैं भूत बना दूं। हाँ, बाबा, नहीं, अब भी हो। फिर यो कापड़िया की कमी, भगत की कमी, किसने मानू, किसकी मानू? बाबा, और किस दिन तुम फंस गए पंचायत में, फिर मैं न्यू कहूंगा, मैं ना दूं बूझा, जाओ। ना बाबा, बिना सेवादार हूं, ना दूं। पाँव पकड़ के मना लेंगे, गलती होगी बाबा। फिर ये मैं किसने मनाऊं? हाँ, क्षमा करो बाबा। बाबा, कोई बात ना, गलती होगी भी है। गलत बात नहीं पंचायत में। बिल्कुल गलत बात है बाबा। बाबा, अभी तक तो जो कार्य चल रहा था, आपने भैया सोच का मालिक अगवानी कर रखा है, उससे के कहीं निगरानी में हो रहा है यो काम। पंचायत की तो कोई हो ना बाबा। ना, ना, मैं फिर वो बुलाया, एक बारी मन्ने भी याद कर लेते। हाँ, तो मेरे भी बाबा, तो या तो बोल घुड़ला याद करे, या अगवानी वाला भेज दे। मैं क्या कहूँ, मैं भगत की गलती मानूं, पंचायत की मानूं, कापड़िया की मानूं? नहीं, पंचायत तो जिस तरह कह दे, तो मैं किसकी मानूं? न्यू बता भाई, तीन में तो किसकी मानूं? बता भाई। गलती तो बाबा किसी की भी कोनी है यो। ना, मैं तो भगत की मानूं। ना। भगत की मानूंगा गलती। किसी की भी कोनी गलती तो। हाँ भाई, हो गया सारा काम। हो गया बाबा, सारा बोल यार। बाबा, नरेश पात्र आज मुंह भरा गया बाबा। अच्छा। ये आपका हुक्का। ये आपका मान सम्मान है। हाँ भाई, बोली साहब ने। और खद्दर साहब ने। बोल कुराड़ खेड़े की, बोल चुगान मदान मसाणी माता दूतनी। राम राम भाई पंचायत। वाह भाई, कौन सा गाम तै आया भाई होका? बाबा यो पाथरी गांव से। पाथरी गांव से आपका मान सम्मान। क्या नाम? नरेश। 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 नरेश ने। भाई सेवादार का मुंह भरा है ना? हाँ। हैं? हाँ बाबा। भाई मेरा बहुत अच्छा करा। जो पाथरी गाम तै होके आया, मेरे नाम तै आया भाई। जय हो बाबा। ठीक है, जा भाई, अपने जिसा बना दूंगा। जय हो। जय हो बाबा। जा भाई, बंदगी लगाऊंगा और तेरी घर में मत्था टेक के फीका सेवा दारू, जा जिसे चलन चला दूंगा। जय बाबा। जय हो। जो जिसका बुझा ना हो, वो बुझा दूंगा, जा। और तेरे जय हो। जय हो खुंडा खैर की भी। जय हो। जय हो। जय। हाँ भाई, कौन है इस मुंह दी मालिक, कौन सा है? ये छोरे का मुंह दी मालिक कौन सा है? बैठे हैं। बाबा, दादा बैठा, दादा बैठा, बाप बैठा। यो माई आ गई, सुन ले भाई। माई थारी इसी थी, पाथरी खेड़े तै। बिल्कुल। इसने थारा वंश बेल चलाया। बिल्कुल बाबा। सुन ले मेरी बात, और तम इसके धाम पे हो गए, तमने फूटा पतासा भी नहीं दिया। हाँ। ठीक सै ना? हाँ। नहीं दिया। इसकी नू बता दो, बच्ची कद करोगे? जो इसके छोरे का आंसू ल्यावा है। हाँ। भाई, इसका रसमूना कब दोगे? रसमूना कर दो। और कर देंगे बाबा, अभी। कर दोगे नहीं? कर देंगे, कल कर दोगे। मैं भी तो ले आया हूँ ना मत्था टेक कर। कर दोगे, कल कर दोगे। ए भाई, 2 दिन का टाइम। हाँ, ये नू क्या है? चाहे तो टाइम ले ले तू 10 दिन का, पर टाइम नू तो बता दे भाई, उस टाइम से कर देंगे। चल भाई, 10 दिन दिए मैंने, जाओ। 10 दिन के भीतर भीतर कर दो भाई। हाँ, ठीक। जाओ भाई, 10 दिन दिए। ठीक है भाई। ठीक सै भाई। ठीक है। जाओ भाई। ठीक। बीका सेवा दे बोल रहा हूँ भाई, डीघल के दारे तै। जाओ। ठीक है भाई, अब दूसरी बात। जय। देखो, मेरी बात सुनो, पितर अगवानी बना रखा है ये भगत ने। ठीक है, डीघल का मैं हूँ। सुन ले भाई, भगतां के शीश में पगड़ी नहीं डटती, नहीं डटती भाई। और झटके भी लिए मैंने, झटके भी लिए। आज यो पगड़ी की, आज तक 35 साल हो गए, यो पगड़ी नहीं गिरी है। ठीक। नहीं गिरी। ठीक सै ना? चाहे कितनी पगड़ी बंधवा ले, पगड़ी नहीं गिरती। और भाई, जो मेरे नाम से झूठे कूदेंगे, उनका पगड़ी भी गिरा है। ठीक, पगड़ी नहीं डटती भाई, या विश्वास लिया, सोच लिया, समझ लिया। बिल्कुल। ठीक है ना? बीका सेवादार हूँ। और जो झूठे कूदा आपका नाम पे, उनका, आपका झटका ते पगड़ी दूर जा है। बस। ठीक सै ना? सारे जैसे पहले था वो। चलो भाई, मोनिया के मुर्गे भी ल्या रखे भाई किसी ने? हाँ, ल्या रखे हो। हाँ, करो भाई, चलो। ठीक है। ये चार मुर्गे हो रहे हैं, चार आगे। ठीक है भाई, जाओ भाई, तेरे सेवादार ने पीरी पे लाऊंगा और बूझा भी देगा। और सुन ले मेरी बात, डोली का भूत दे दिया भगत ने? दे दिया तो मेरी बात सुन ले, डोर खींचण आला राख। भूत दे दिया तो नू सोच ले, एक नौकर राख लिया तेरी सोच ने। गलत नहीं कही भाई? बहुत बढ़िया। मन्नै मोनिया तार रखा है, उसका दुआऊं भी हूँ और भिजवाऊं भी हूँ, और नौकर राख रखा मोनिया। क्यों? तार के ला रहा हूँ। ठीक सै ना? और तेरे तो डोली में मिल गया, तेरी सोच पीछे खड़ी हो जाएगी, वो आगे चल लेगा। उसतै ले बूझा पहली बात, और फिर उसतै ले काम, और फिर विश्वास जाओ। ठीक सै, फूल सिंह बादे की जय जयकार बुलवाओ और अपने सेता सेवादार की जय जयकार बुलवाओ। ठीक है भाई। बोलो भीखा सेवादार की जय। ये भाई पाथरी गांव से 1.5 साल इन गांव चला है और अब इसका लड़का राजेंद्र का भगत बनाया गया है आज। नाम है नरेश। इसका मुंह पाठ करया है, चमक्खा दिया गया है। इन्हें गुरु जी को मान सम्मान में एक गुरु जी की तस्वीर और एक होका और 551 की माला और एक पगड़ी। और एक गुरु की पगड़ी और एक बाबा की पगड़ी। और एक ये बाबा की पगड़ी दी और ये अपने गुरु जी की पगड़ी दे रहे हैं। ले भाई, दे रहे, कदे नू कदे मैं दूं। और पगड़ी में 1100 रुपए का मान सम्मान, 1100 रे भाई, पीछे तो आवाज आई थी 1100 की है। बोलो कुतुबी पितर महाराज की जय।